भैया लोग देखा लोन आज का जौन गाना है उ समर सिंह का गाना है। तो लोन के बता दें कि समर सिंह गनवा ये कि चूहे मोर जवानी है गनवा के तो लोन तो जरूर सुन ले लोन। काहे से कि गाना इतना शानदार मतलब समर सिंह गा के रख दिले कि पूरा भोजपुरी में हिला के रख गले हम। इ गनवा बहुते ज्यादा बाजत है यार, पब्लिक बहुत ज्यादा गाना के सुनत है। खास कर देखबा तब बहुत ज्यादा रील बनावत हो लोगन, मतलब इंस्टाग्राम चाहे कोनो मतलब यूट्यूब मतलब कोई देखबा तो शॉर्ट वीडियो मतलब बहुत ज्यादा बनत ह। काहे से कि गाना बहुत पसंद ह। तो गाना की यही गाना के ऊपर मतलब हम रिव्यू करे वाला हैं। मतलब गाना में का बात ये गाना क्यों तो हम अच्छा से हम बताए वाला हैं पूरा दिल खोल के। अच्छा। अब एक गानवा के बारे में तोलन के हम का बताई भाई लोग, मतलब तो लोग सुनत हवा लोगन तो तोलन तो खुदे पता हो गाना की अच्छी तरीका से। जेमे देख सकत हवा कि समर सिंह हवा काई खूब देसिया स्टाइल मतलब वीडियो शूटिंग दियल गईल ह। काहे से कि देखबा त गाँव में जाके खूब मड़ई उड़ई में जाके मतलब वीडियो शूटिंग दियल गईल ह। ना तो उनके बता दें कि गाने में जो लाइन यही लाइन है कि मतलब एगो भौजी बहुत परेशान हुए रहनी, मतलब उनको बहुत ज्यादा गर्मी चाहे कुछ भी होत रहला। सही गाना सुनला के बाद तो उनके पता ना कैसे लगत होई, लेकिन तो उनके बता दे कि गाना मतलब रिकॉर्ड एगो तोड़ दिले पे देखबा तो 14 मिलियन पे व्यूज आ गईल ह। बहुत अच्छा खासा पब्लिक ये गाना के सुनले ह। जेमे देखबा वीडियो के शूटिंग के बारे में तो उनके बता दें तो खूब देसी स्टाइल में शूटिंग दिले गाँव नियर जो ना होला मड़ई टाटी में ले जाके मतलब समर भैया खूब शूटिंग दिले हम खूब अच्छा खासा। आपने देखबा तो खूब भी नाचत हवा, गमछा पहन के लुंगी उंगी पहने रहने खूब। आ देखत हवा कि इनके लुक देख सकत हवा कि दाढ़ी उड़ी खूब रखल मतलब बहुत बड़े बड़े। तो इनका देखबा तो लुक भी बहुत अच्छा लगत ह। पियऊ हो जैसे चूहे महुआ राजा चूहे